नमस्कार, सुन यरा दे अज्जै दे अंक च तुं'दा मता-मता स्वागत ऐ। अज्जै दे अंक च तुं'दी मलाटी करोआगे मां बोली डोगरी कन्नै। मां बोली ते ऐ, उ'आं किन्ने गै लोक बोलदे न, तुस सारे जानदे ओ। चलो कोई गल्ल निं, फ्ही बी चलो मिलने आं मां बोली डोगरी कन्नै। मां बोली जी, आई जाओ। Welcome to your own program, सुन यरा। दिर फिट्टे मूंह तेरा। हैं? एह् की गल्ल? इ'यां ते बड़े आखदे न, मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। अच्छा, मेरा स्वागत करा करना जां माऊ अपनी उस अंग्रेजी दा? Welcome. मां बोली गी सद्दा 'रना ते मां बोली च सद्द हां। इ'यां करदे ढिड्डा च मरोड़ पौंदे न जां अपनी वाह-वाह करोआनी ऐ तूं? ओह, माफी देई ओड़ो, होई गेई गलती, शांत होई जाओ। इ'यां गै गलतियां करदे रौह्गे तां भलेआं गै शांत होई जाना। कौं चिर लग्गना ऐ? पुच्छ, तौल कर, किस लेई सद्देआ मिगी? ते चेता कि'यां आई गेआ जे मेरे कन्नै बी मलाटी करनी लोड़चदी? अस ते रोज गै तुं'दे कन्नै मलाटी करने आं। में शशोपंज च पेदा हा, तुसें त्रिक्खे सुआल च सद्दां जां सुन यरा च? पता हा तुगी, त्रिक्खे सुआल च परते बी त्रिक्खे गै थ्होने हे, पर सुन यरा च बी यारी गंढने दी कोई लोड़ नेईं, परता इत्थै बी त्रिक्खा गै होना। तुसें मां बोली होने पर किन्ना क गुमान होंदा ऐ? गुमान? माऊ दा चूंडा। जि'यां तुस लोक मेरा निरादर करा करदे ओ ना, मिगी ते बसोस होंदा ऐ। एह् तुस ठीक निं गला करदियां। तुसें पता ऐ, तुसें मनाने आस्तै हर ब'रे डोगरी मानता दिवस मनाया जंदा ऐ। आहो, मनाना गै। सुने दा ना, जिसलै कुसै दी देह्री बनदी ऐ, तां फ्ही उसगी मनाने दी कोशशां होंदियां न। मेरी बी देह्री बनी दी गै समझो। मनांदे फिरेओ फिर मानता दिवस। गालडी बनी दी बक्खरी-बक्खरी संस्था गांदी फिरदियां कारकां, पर मी मनाने आस्तै नेईं, अपने आपै गी मेरे करी सुर्खियां बनाने लेई। ते जेकर ईमानदारी बरती दी होऐ, तां मनाने दी केह् जरूरत ऐ? मेरे ख्याल च तुस इक गल्ल भुल्ला करदियां ओ। मानता दिवस ते तां मनाया जंदा ऐ की जे उस दिन तुसें गी अठमें शेड्यूल च शामिल कीता गेआ हा। फ्ही उस कन्नै केह् होआ ते उसदे परैंत केह् होआ? जो पैह्लें गै लुट्टा करदे हे, उ'नेंगी होर जरिये थ्होई गे। केह् मतलब? खु'ल्लियै गल्ल करो। कोई सरकारी चैनल थोड़े गै, ना गै कुसै संस्था दा। मनै दी गंढ खोह्ल्लियै टकाओ अज्ज। गंढ बज्झी दी गै कुत्थें ऐ? अग्गें गै लीरो लीर होई दी खज्जल खुआर आं। बझारतां निं पाओ। आम डोगरा बड़ा भोला भाला ऐ, तुसें ते पता गै। उ'आं इन्ना भोला बी ते नेईं जे अपनी मां बोली गी गै भुल्ली जा करदा होऐ, ते इन्ना भोला बी नेईं जे मेरे कन्नै साकने साहीं ब्यहार करै। सामनै डोगरा खड़ोते दा होऐ तां अंग्रेजी जां हिंदी च गल्लबात करै। डोगरा ते डोगरे कन्नै डोगरी च गल्ल करै, पर नेईं करदा। की? शर्म औंदी ऐ? शर्म कोह्दी? जिसलै तुसें मां बोली आखेआ, मतलब मां अक्खर जुड़ेआ तुं'दे कन्नै, तां फ्ही शर्म? छोड़ परें। केई घरें च मां दी केह् हालत होंदी ऐ, सारें गी पता ऐ। चलो, इक गल्ल दा परता ते देओ। बक्खरी-बक्खरी संस्था तुं'दे प्रचार प्रसार लेई पेश-पेश रेहियै कम्म करदियां न। उं'दे बारे च तुं'दे केह् ख्याल न? मोए दा सिर, आपसी खींचतान बंद होऐ तां प्रचार होऐ ते प्रसार बी होऐ। अपने गै कसीदे पढ़ी जाने दी कवायद ऐ। आखदे कम्म मां बोली दा करा करदे, मां सांझी, बो इक दूए गी दिक्खी निं सखांदे। जेह्का संस्था दा झंडा चुक्की द्रोड़ा करदा ऐ ना, द्रोड़ी गै जा करदा ऐ आपूं गै, बाकी सारे पिच्छे छुड़की जंदे न। चलो, द्रोड़ा ते करदे गै ना, एह् द्रोड़ बी मां बोली आस्तै ते ऐ। ना, ना, कुस गलाया? एह् द्रोड़ ते अपने आस्तै ऐ। अपने आस्तै? आहो, तौले पुज्जियै लुट्ट जो पानी होई। उ'आं पता ऐ, बड़ी माड़ी हालत ऐ मेरी। कोई कमीज दुआठा दा ऐ ते कोई दपट्टा लेई नट्ठा 'रदा। ते अ'ऊं नंग मनंगी होई दी, भलखोई दी फिरै करनी। कदें कदालें कोई आइयै पिंड खट्टी ओड़दा ना, पर धरूड़ने आह्ले ओह् बी धरूड़ी टकांदे। ओह, पर तुं'दे प्रचार प्रसार आस्तै कताबां ते मती लखोआ करदियां न। हर ब'रे किन्नी गै कताबां पब्लिश होंदियां न। ब' थ्होंदियां कुत्थें? विद्यार्थियें गी ते लखारियें दे तरले मिन्नतां करियै गै साहित्य कठेरना पौंदा ऐ। इक गल्ल होर, पता ऐ, जो मते फर्ज नभाने दी गल्लां करदे ना, दिक्खेआं, उं'दियें छपी दियें कताबें पर उं'दा पैहा-धेला गै नेईं हा लग्गे दा होंदा। कुतै ना कुतै थमां जगाड़ करी गै लैंदे न, जिसगी सब्सिडी गलांदे न। ते जेह्के बचारे खीसे थमां पैहे लांदे ना, उ'नेंगी नेह् लोक कोल फड़कन बी नेईं हो दिंदे। एह् ते गलत गल्ल ऐ, सगुआं प्रोत्साहन दी गल्ल ते करदे गै न। कोरा प्रोत्साहन? इ'नें बड्डे-बड्डे बनी बैठे दे मड़ल्लें गी सगंध देइयै पुच्छेआ कदें कि दिलै पर हत्थ रक्खियै दस्सन, क्या प्रोत्साहन आह्ले इनामें दी बंड नेईं होंदी? ओहो, मेरे ख्याल च तुसें त्रिक्खे सुभाऽ च गै सद्दना चाहिदा हा। तुगी आखेआ हा ना, परता त्रिक्खा गै थ्होना। ओहो, हून चेता आया, तूं बी ते त्राह् खा करना होना ऐ, की जे तूं बी ते डोगरी लखारी ऐं। मेदां ते तेरियां बी बथ्हेरियां होनियां, कुतै कोई नराज निं होई जा। चल छोड़ परे, एह् सोआल-जवाब तेरा कम्म नेईं। नेईं, नेईं, में कैह्ली त्राह् खाना? में ते सोआल करा करना, परता ते तुस गै देआ करदियां ओ। हून इक गल्ल आखां, वक्त बदला बी करदा ऐ जे। अच्छा, हून चलनी आं अ'ऊं। ओ, की भला? इन्नी तौले? इन्नी सारी गल्लां ते रेही गै गेइयां न। जाना गै पौना ऐ। एह्दे शा पैह्लें जे तूं मिगी धरूड़ी टकाएं ते नंग-मनंगा करी ओड़ें। चलनी आं अ'ऊं। ओह, चली गेइयां न जे। चलो, अस बी चलने आं हून। इक गल्ल आखां, मेरा रोल सिर्फ सोआल पुच्छने तकर गै हा जे, परते उं'दे गै न जे सारे। चलो, हून देओ इजाजत। अगले अंक च तुं'दी मलाटी करवागे कुसै होर दिलचस्प करदार कन्नै। तां तकर नमस्कार।